असलामकुम तकरार ड्रामे जो दोस्त अॼु तफ़सील ॾींदासीं तव्हांखे ज़बरदस्तु नेक्स्ट एपिसोड जेका क़िस्त अचण वारी आहे में हाणे मूसा जी वरी ॿीहर एंट्री थियण छा उन में मूसा जेको आहे वाक़ई बची वियो या वाक़ई मरी चुको आहे ऐं भाउल सां कहिड़ो असरु थियण वारो आहे सॼी कहाणी ॿुधाईंदासीं इन नंढे वीडियो में पहिरियां इनखे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झि में अचे थी सघे त खोसो बि लोग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा फेसबुक पेज ते ॾिसी रहिया हुआ फॉलो लाइक शेयर जरूर कंदा हुआ दोस्तो काफ़ी माण्हू इहो सोचे रहा आहिनि मूंसां मरी चुको आ, न दोस्तो असां तव्हांखे कन्फम ख़बर ॾींदा हलूं मुझे पेज ते मुंहिंजे यूट्यूब चैनल ते बि माण्हू कमेंट करे रहिया आहिनि त मूंसां मरी चुको आहे ईअं नाहे दोस्तो मूंसां ज़िंदा हुआ मूंसां काफ़ी क़िस्तनि कि खां वरी एंट्री कंदो ऐं खान बि मरी न चुको

नवाब ख़ान ॾे हाणे नवाब ख़ान आशू खे बचींदो भाउल जे मथां ऐं भाउल वीचारो वेल में अची वेंदो छाजे करे भाउर वटि माण्हू हूंदा आहिनि सभु दोस्त वजह ॿधिजी मूसां बि फ़िलहालु ज़ख़्मी आहे हिकु पासे आहे भाउल सचाई कंहिंखे इन जे करे नथो ॿुधाए त मतां उनखे कोई नुक़सानु पुॼाए भाउल पंहिंजे धीउ नियाणी यानी राणी खे बि इहा ॻाल्हि नथो ॿुधाए वजह इहा हुआ कोई मुसीबत में अचणवारों हाशू के हथा ए तोद लाला झुकी कर नवाब खान से ठाकर जान छाए वो बावल बाकी फीव अर्न शरीफ के हथु रखी वह पी जान छाए वो दो। ठीक है दोस्तों खुदा हाफिज